और कर्माबाई रे मायने इतनी भक्ति होती, इतनी शक्ति होती, पत्थर री मूर्ति रे मायने प्रवेश करिया भगवान ने, खीचड़े रो भोग लगा दियो। हाणे खीचड़ो 25 वर्ष रो जवान गोदी में ठा कर दो भलाई। लेकिन कर्माबाई खीचड़ो बणायो, मारवाड़ रे मायने है वो खीचड़ो अठे ही है। बाकी बारे कठे खीचड़ो कोनी छे, घणा और कहते तो लिखियोड़ो मिल सके, बाकी बणावड़ो को मिले नहीं। इर वास्ते कर्माबाई काई देखो भगवान नूं प्रार्थना करे और काई देखो भगवान ने वो खीचड़े रो भोग लगा दे, काई भगवान ने पत्थर री मूर्ति रे मायने प्रवेश करे, इर वास्ते पत्थर री मूर्ति वापरियोड़े है। जे कर्माबाई जे अगर बी दन खीचड़े रो प्रसाद तारजी नहीं बणावता, और जे भगवान भी पत्थर री मूर्ति रे मायने प्रवेश हो पण वो प्रसाद नहीं लेवता, तो आज मूर्तियां ने कोई को मानतो नहीं, ना कोई मिंदर देवरा जावता। लेकिन भगवान है जकी ई धरती री पत राखी, मनुष्य जीवन री पत राखी, कि आज भगत रो विश्वास ईरो हट जाए, लारे दुनिया रो हगळा रो विश्वास हट जाए। ईर वास्ते भगवान ने भी पत्थर री मूर्ति में मजबूर होपणो और प्रवेश होणो पड़ियो। भगवान भक्तों रे बस में होया भक्तों। इतिहास उठार दिखाया, त्रिलोकी रो नाथ जाट रे रह गयो हाळी रे। ओ भजन हुणियोड़ो है नी? भगवान चौधरी रे हाळीपो करियो, बचना में आ गया जणे। जाट जाट निर्भय होता और भगवान खेत रे बाहर के गिड़के चढ़ियोड़े रहता, चौमासे टेम रे मायने फेरो देवता, गाया और भैंस्या और हगळा ही चरार लिया होता। इतना भगवान बचना में बंध गया। काई केवे देखो, अरे थाली भरने लाई रे खीचड़ो, ऊपर दीखी बाटकी। जीमो मारा श्याम धणी, जिमावे बेटी जाट की, जिमावे बेटी जाट की। अरे थाली रे भरने लाई रे खीचड़ो हो राम। अरे थाली रे भरने लाई रे खीचड़ो, ऊपर दीखी बाटकी। जीमो मारा श्याम धणी, जिमावे बेटी जाट की। जद केवे, अरे बाबो मारो गाम गयो है, अरे ना जाणे कद आवेलो, बाबे रे भरोसे श्याम भूखो ही रे जावेलो। अरे आज जिमाऊं थाने खीचड़ो मैं घाल खाटी छाछ जी, जीमो मारा श्याम धणी, जिमावे बेटी जाट की, जिमावे कर्मा जाट की। अरे बार बार मंदिर को जड़ती, बार बार मैं खोलती, कन्या कोनी जीमो मोहन कर्मा कड़वी बोलती। अरे थे जीमोला मैं जीमूला, मानो नहीं लाट की। जीमो मारा श्याम धणी, जिमावे कर्मा जाट की, जिमावे कर्मा जाट की। ए भाई। तो जिके दिन ओ पत्थर री मूर्ति रे मायने भगवान विश्वास धारण करियो। आपां मखाणा, मिश्री, दूध पेड़ा लावां, नारियल, हगळा प्रसाद लावां, देवता ने चढ़ावां। इण मायने काई है? विश्वास। आपां रो विश्वास पाए कि भाई आपां प्रसाद कर दियो, देवता इन्हें देख ले भाई भगत मने आत्मा में याद कर लियो। ओ इत्तो परण रह्यो है, बाकी पाछी पत्थर रे मायने, मूर्ति रे मायने भगवान ने प्रवेश करण वाला कोई भगत धरती रे माथे ना तो होया और ना कोई भिड़े होवेला। तो जद कर्मा बाई विचार करे, अरे पड़दो भूल गई सांवरिया, पड़दो फेर लगायो जी। बाबळिये रे ओले बैठ कर श्याम खीचड़ो खायो जी। हरे भोळा भाळा भगत सूं सांवरिये बिनात की। जीमो मारा श्याम धणी जिमावे बेटी जाट की, जिमावे कर्मा जाट की। और जिको वो मंदिर रे मायने ठाकुर जी रो मंदिर होवे, चाहे बालाजी रो होवे, चाहे माता जी रो होवे, वो पड़दो लगाया करे। वो पड़दो जिके दिन कर्मा बाई रो पटक ते ताण बणावड़ो है। तो पहली टेम रे मायने लुगाई 80 कली रो घाघरो पहरते, जण बीरो पर्दो ही बण जातो। हमें हफाई हफाई 1.75-2 मीटर इतना में काम चाले। बाकी पहली पुराने जमाने में 80 कली रो घाघरो होया करतो। हाँ, हाँ, जद केवे, हाँ, पड़दो भूल गई सांवरिया, पड़दो फेर लगायो रे। अर धाबलिये रे ओले बैठ कर श्याम खीचड़ो खायो रे। भोला भाला भगतां सूं सांवरिये री कोनी नाटकी। अर जीमो म्हारा श्याम धणी जीमावे बेटी जाट की। अर भक्ति रे हो तो कर्मां जैसी, ज्यांरे सांवरियो घर आवेलो। अर सोहन लाल लोहागर प्रभु रा हर्ष हर्ष गुण गावेलो। अर साचो प्रेम प्रभु से हो तो, अर साचो प्रेम प्रभु से हो तो मूरत बोले काठ की। जीमो म्हारा श्याम धणी जिमावे बेटी जाट की, जिमावे कर्मां जाट की। थाली रे भर कर लाई रे खीचड़ो, ऊपर टीकी बाट की। जीमो म्हारा सांवरिया जिमावे बेटी जाट की, जिमावे कर्मां जाट की। कृष्ण चंद्र भगवान की, खाटू श्याम बाबे की, लखदातार की। भजन रो अंत रो सार बड़ो अच्छो है भक्तों। भक्ति हो तो कर्मां जैसी, अर ज्यांरे सांवरियो घर आवेलो, अर सोहनलाल लोहागर प्रभु का हर्ष हर्ष गुण गावेलो। साचो प्रेम प्रभु से हो तो, साचो प्रेम भगवान हो, चाहे भोमिया जी हो, चाहे नखत बना हो, चाहे क्यों हो। साचो प्रेम प्रभु से हो तो आ मूरत बोले काठ की, जीमो म्हारा श्याम धणी जिमावे बेटी जाट की। बोलो भगत और भगवान की, बोलो भोमिया जी महाराज की।